आज आपण मुळाक्षरांना दोन मात्रा म्हणजे ऐ दोन मात्रा देणार आहोत। या दोन मात्रांचा उच्चार ऐ असा होतो। पहा, क ला दोन मात्रा कै, ख ला दोन मात्रा खै, ग ला दोन मात्रा गै, घ ला दोन मात्रा घै, अंग ला दोन मात्रा अंगै, च ला दोन मात्रा चै, छ ला दोन मात्रा छै, ज ला दोन मात्रा जै, झ ला दोन मात्रा झै, त्र ला दोन मात्रा त्रै, ट ला दोन मात्रा टै, ठ ला दोन मात्रा ठै, ड ला दोन मात्रा दै, ढ ला दोन मात्रा ढै, न ला दोन मात्रा नै, त ला दोन मात्रा तै, थ ला दोन मात्रा थै, द ला दोन मात्रा दै, ध ला दोन मात्रा धै, न ला दोन मात्रा नै, प ला दोन मात्रा पै, फ ला दोन मात्रा फै, ब ला दोन मात्रा बै, भ ला दोन मात्रा भै, म ला दोन मात्रा मै, य ला दोन मात्रा यै, र ला दोन मात्रा रै, ल ला दोन मात्रा लै, व ला दोन मात्रा वै, श ला दोन मात्रा शै, श ला दोन मात्रा शै, स ला दोन मात्रा सै, ह ला दोन मात्रा है, ळ ला दोन मात्रा लै, श ला दोन मात्रा शै, न्य ला दोन मात्रा नै। आता आपण उच्चारानुसार कै ते ज्ञ पाहूया। क ऐ कै, ख ऐ खै, ग ऐ गै, घ ऐ घै, अंगै अंग ऐ अंगै, च ऐ चै, छ ऐ छै, ज ऐ झै, झ ऐ झै, त्र ऐ त्रै, ट ऐ टै, थ ऐ ठै, ड ऐ दै, ढ ऐ ढै, न ऐ नै, त ऐ तै, थ ऐ थै, द ऐ दै, ध ऐ धै, न ऐ नै, प ऐ पै, फ ऐ फै, ब ऐ बै, भ ऐ भै, म ऐ मै, य ऐ यै, र ऐ रै, ल ऐ लै, व ऐ वै, श ऐ शै, श ऐ शै, स ऐ सै, ह ऐ है, ळ ऐ ळै, श ऐ शै, न्य ऐ न्यै। आता आपण कै ते ज्ञ बोलूया। कै खै गै घै अंगै, कै खै गै घै अंगै, चै छै जै झै त्रै, चै छै जै झै त्रै, टै ठै दै ढै नै, तै ठै दै ढै नै, तै थै दै धै नै, तै थै दै धै नै, पै फै बै भै मै, पै फै बै भै मै, यै रै लै बै शै, यै रै लै बै शै, शै सै शै सै, है रै शै ज्ञै, श ऐ, श ऐ शै, शै सै है ळै शै ज्ञै। धन्यवाद।